छठी माई के बखान। ई गीत में हर युग के बारे में, छठी माई के महिमा के बारे में जानकारी करावल गईल बा। छठी मैया के मानव से लेके दानव तक पूजा कैले बानी लोग। जैसे रावण के भाई विभीषण भी माँ के गुणगान कैले बानी। सुनी ई गीत। जय हो छठी मैया तोहर महिमा महान हो। धन धन छठी मैया तोहर महिमा महान हो। जय हो छठी मैया तोहर महिमा महान हो। मानव दानव देवता सभे करे गुणगान हो। धन धन छठी मैया तोहरो महिमा महान हो। सतयुग में सुकन्या अनुसुईया ध्यान धैली। अनुसुईया कोढ़ीपति के निरोग काया कैली। सतयुग में सुकन्या अनुसुईया ध्यान धैली। अनुसुईया कोढ़ीपति के निरोग काया कैली। सुकन्या के वृद्धापति हो गईले जवान हो। सुकन्या के वृद्धापति हो गईले जवान हो। मानव दानव देवता सभे करे गुणगान हो। जय हो छठी मैया तोहर महिमा महान हो। त्रेता युग में छठ कैली कौशल्या माई हो। लंका में विजय तबे पहले रघुराई हो। त्रेता युग में छठ कैली कौशल्या माई हो। लंका में विजय तबे पहले रघुराई हो। रावण के मरले तुरले गर्भ गुमान हो। रावण के मरले तुरले गर्भ गुमान हो। मानव दानव देवता सभे करे गुणगान हो। धन धन छठी मैया तोहरो महिमा महान हो। द्वापर में कुंती माता द्रौपद दुलारी हो। छठी माई के व्रत कैली रह के निरहारी हो। द्वापर में कुंती माता द्रौपद दुलारी हो। छठी माई के व्रत कैली रह के निरहारी हो।
महाभारत जीते पांचों पांडव बलवान हो। महाभारत जीते पांचों पांडव बलवान हो। लिखे विक्रम गीत गावे संतोष कुमार हो। कलयुग में घर घर छठी माई के बखान हो।